बोल गुरु नानक देव की। बोलो श्री पुरुषोत्तम भगवान की। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल कमाई। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल सफलियां थींदी जग में, सफलियां थींदी भगतन जी पाई पाई, भगतन जी पाई। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल कमाई। वेंदी न आहे छंद स्वर्ग जहिड़ा आश्रम आयो राम भीलड़िया वटे। छंद स्वर्ग जहिड़ा आश्रम आयो राम भीलड़िया, आयो राम भीलड़िया वटे। महिमा मतंग ऋषि जी, महिमा मतंग अची पाण हुई बधाई, अची पाण हुई। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल कमाई। वेंदी न आहे वैरथ सफलियां थींदी जग में, सफलियां भगतन जी पाई पाई, भगतन जी पाई। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल कमाई। महलन जा ताम त्यागे वयो शाम हो विदुर घर। महलन जा ताम खाई साग ढोढो सिक सां, खाई साग ढोढो पंहिंजी प्रीत हुई निभाई, पंहिंजी प्रीत हुई। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल कमाई। सफलियां थींदी जग में, सफलियां भगतन जी पाई पाई, भगतन जी। वेंदी न आहे वैरथ संतन जी कल कमाई। वेंदी न कर्मा जी खाई खिचड़ी ॾिठो की न हो करम खे। कर्मा जी खाई ॾिठो की न हो करम खे। ॾिठो
शरदा रखे तुझे को, शरदा रखे तो करे उन जी थो सणाई, करे उन जी थो सणाई। वेंदी न आए वैरथ संतन जी कल कमाई, वेंदी न आए संतन जी पाई पाई। भगत खाई सांग जो दाणो रखला ज द्रौपदी जी, खाई सांग जो कर पाण थो उदासी, कर पाण थो पैजन जिनित भलाई, पैजन जिनित भलाई। वेंदी न आए वैरथ संतन जी कल कमाई, वेंदी न आए वैरथ सफलिया थींदी जग में, सफलिया भगतन जी पाई पाई, भगतन जी पाई। वेंदी न आए वैरथ संतन जी कल कमाई, वेंदी न आए वैरथ भगतन जी पाई पाई। दीनन दयाल थी सदा केर पाल, दीनन दयाल थी ओ नंगी नंग पाल। श्री कृष्ण मुरारी थी गिरवर धारी आए बांके बिहारी। सब चवन बनवारी रची रस जय प्यारी थी। मथुरा में जायो सब बंद बनी आयो, अची गोकल वसायो। वृंदावन गौ चारी थी द्वारका जो नाथ आए नाथन अनाथ, द्वारका जो नाथ आए नाथन ये भक्तन के साथ। ये चवे सृष्टि सारी थी यशोदा जो बाल के चवन नंदलाल। आए गायने जो ग्वाल जीव जंत सुखकारी थी। देव के जो लाल वसुदेव क्यों कमाल। मटे आयो पंहिंजो बाल कई लीला जय न्यारी थी। नो गीता जो ज्ञान सब जाने तो जहान। पढ़े बार बुढ़ो जवान विश्व सारी जय तारी थी। जेको धारे तो ध्यान तंहिंखे मिले भगवान। पाए आत्म जो ज्ञान महिमा वेद ने उच्चारी थी। महिमा संत ने उच्चारी थी। महिमा भक्त ने उच्चारी थी। भाग भलो सब जो कंदो श्री कृष्ण भगवान। याद उदासी जो करे
पाए पद निर्वाण बोलो श्री कृष्ण। राम रमापत रूप तू दीन दयाल दयावान, कृपा कदे कमलापति मालिक तू मेहरबान। कथा बदो सब प्रेम सां धारे मन में ध्यान, आस सब पूरन कंदो पुरुषोत्तम भगवान। आस सब पूरन कंदो पुरुषोत्तम। बोलो श्री पुरुषोत्तम भगवान। ओम भूरिभुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम शांति शांति शांति। सासंगति मान पवित्र महीनो हली रहियो आहे श्री पुरुषोत्तम महात्मा जो, जंहिंजी कथा श्री सूजी महाराज सोनकन खे और भगवान विष्णु महात्मा नारद मुनिअ खे वर्णन करे रहिया आहिनि। काल हिन जे 18 अध्याय में कथा जो प्रसंग ॿुधी आया। सदे ब्राह्मण जो दृढ़ धनवा के रूप में अची करके जन्म वठण, जाकी कथा महात्मा वाल्मीकि राजा दृढ़ धनवा के बुधाए रहियो आहे, जैं पुरुषोत्तम महात्मा जे करके आशीर्वाद प्राप्त कई मोल पुट उन जो जीअरो थियो और बो जन्म अची करके दृढ़ धनवा के रूप में वरतो है, जैसे उन्हीं संदस पूर्व जन्म के पुत्र सुखदेव हिंजन जन्म में तोतो बणजी करके उपदेश अची करके कयो वन में, जैंजो राज महात्मा वाल्मीकि जन राजा दृढ़ धनवा के बुधाए रहा हुआ। हींअर वधिक कथा जो प्रसंग वर्णन थी रहियो आहे 19 अध्याय जो। ऋषि वाल्मीकि जो राजा दृढ़ धनवा के पुरुषोत्तम विरत जी विधि वर्णन करे बुधाइण। बोलो श्री पुरुषोत्तम। वाल्मीकि चो धनवा खे बुध लाए तू ध्यान, परसन थे जय कर्म ते पुरुषोत्तम भगवान। पुरुषोत्तम उथे सवा पर जन रात होजे, या पर फुटी पर बात होजे। वे पल थी मारे घड़ी पल भर, कर जाप गुरुअ जो चयल मंतर। वो थी शरीर जी हाज करे, मुँह धोई समूरो काज करे। स्नान करे शुद्ध पवित्र थी, पाए साफ वगो कुछ बेहतर थी। डे तिलक मस्तके चंदन जो, डे तिलक मस्तक ते कर दर्शन रामया कृष्ण जो, कर दर्शन रामया। हथ जोड़न में प्रणाम करे, हथ जोड़न में प्रणाम। वे मन में धनिया जो ध्यान धरे, वे मन में धनिया जो कुछ दया दान ऐ धर्म करे, कुछ दया दान ऐ बुद्धि सत्संग पैंजो कर्म करे। बुद्धि सत्संग करे आरती है, अरदास अदा करे आरती है। चारे पुष्प ऐ बारे धूप सदा, बारे पुष्प है। चारे पुष्प ऐ बारे धूप सदा।
करे ध्यान जै जाए ते उन हंध ले पो पाए। हे पवित्र स्थान जिए वे ही धनी पोए ध्याय वे ही पणी। हरे राम। श्री सोजी महाराजन चवन था त हे सोनको महात्मा वाल्मीकि राजा धड़ धनवा के चवण लॻो त हे राजन ॿुध, पूर्व जन्म जी मां तोखे कथा तुंहिंजी वर्णन करे ॿुधाई। सदैव ब्राह्मण हुए, पुरुषोत्तम जे महात्मा जे वश तो मोल पुट जीअरो करे पातो और इन जन्म में राजा अची करके थियो आहे। राजा दर धनवा अहिड़ो महात्म ॿुधी करके धन्य धन्य थी वियो। हथ जोड़े करके प्रार्थना करण लॻो, महाराज अहिड़े पुरुषोत्तम जी महिमा मूंखे हींअर तव्हीं पंहिंजे मुखारनि सां वर्णन करे ॿुधायो। उनजो विर्त कीअं रखिजे, का विधि को विधान हूंदो। महात्मा वाल्मीकि चवण लॻो त हे राजन ध्यानु ॾेई करके ॿुध, मां वो तोखे कर्म और विर्त जी विधि ॿुधायां थो जंहिं ते श्री पुरुषोत्तम भगवान हिन जीव जे मथां प्रसन्न थो थिए पियो। बोलो श्री पुरुषोत्तम। विर्त रखण वारे खे घुर्जे त सारो ई महीनो प्रातः काल उथी करके और सभ खां पहिरें गुरु महाराजन जे ॾिनल मंत्र जो वेही करके जाप करे। चारे राम। सवा पर रात पई हुजे जंहिंखे अमृत वेलो करे चइबो आहे, ब्रह्म मुहूर्त। हींअर साधारण माण्हू जेके आहिनि अमृत वेलो करे था चवनि पिया, जो कि प्रातःकाल प्रिय फुटीअ में वेही करके नाम सिमरन कयो थो वञे पियो, पर शास्त्रनि जे अनुसार उन वेला जो नालो आहे ब्रह्म मुहूर्त। चारे राम। भाई सवा पर रात पई हुजे, जीअं ॿुधंदा आहियो न, प्रार्थना कंदा आहियूं अरदास गुरु महाराजनि खे, भई 4 पहर रात जा सुख सां गुज़रिया आहिनि तव्हांजी कृपा सां, हाणे 4 पहर ॾींहं जा बि सुख सां गुज़ारजो। त उहे पहर कहिड़ा आहिनि, उन्हनि जो वक़्तु कहिड़ो आहे, माण्हू वीचार करे ॾिसे, ज्ञान धारण करे इन ॻाल्हि जो। भई 4 पहर रात जा कहिड़ा आहिनि, जो भई सिज लथो माना राति प्रारंभ थी वई और सिज उभरियो माना राति पूरी थी वई। चारे राम। माना लॻभॻि ईअं समय लिखियो वञे थो, सुबुह 6 बजे सिज उभरे थो, 6 बजे शाम जो लहे थो पियो। मुंद अनुसार वक़्तु फिरंदो रहंदो आहे, घड़ी पल घड़ मिंट 2 मिंट सिज जो लहण जो और उभरण जो। पर साधारण रूप में भई 6 लिखबा आहिनि, जेकॾहिं सियारो हुजे त 7 बि लिखबा आहिनि, 6:30 बि लिखबा आहिनि। 6 खां 6 बजे ताईं पको लेखो करे सम्झिजे भई सिज हूंदो आहे, माना ॾींहं जा इहे 4 पहर थी विया, और शाम जो 6 खां वठी सुबुह 6 बजे ताईं राति जा 4 पहर थी विया। हिकु पहर में 3 कलाक, 4 पहरनि में 12 कलाक। चारे राम। तो राति पई हुजे, गुरु महाराजन छा ॿुधायो, भई उथे सवा पहर जॾहिं राति हुजे या प्रिय फुटी प्रभात हुजे, माना 6 बजे सुबुह ताईं राति पूरी थींदी आहे। उन खां अॻु सवा पहर माना 3 कलाक हिकु पहर और ॿियो कुझु घड़ियूं मुनो कलाक ॿियो, माना सवा पहर, माना 3 बजे 2:30 बजे लॻभॻि उथी। इन वेल खे ब्रह्म मुहूर्त करे चइबो आहे। या घड़ी जेका आहे 3 बजे 4 बजे उथण जी, भाई राति पई हुजे माण्हू उथे, तो या तो हिकिड़ो या तो योगी पुरुष उथंदा आहिनि, साधु संत उथंदा आहिनि भगवान जो सिमरन करण जे लाइ। या घड़ी तमामु सुंदर चई वई आहे भगवान जे ध्यानु धारण जे लाइ। चारे राम। और ॿियो उथंदा आहिनि इन घड़ीअ में चोर, 2 ॼणा जाॻंदा आहिनि, हिकु साध हिकु चोर। तो इहा वेला जेका आहे घड़ी तमामु मिठी घड़ी हूंदी आहे, समय निंड तमामु मिठी ईंदी आहे माण्हूअ खे। चोर इन करके इन घड़ीअ में जाॻंदा आहिनि त भई माण्हू मिठी निंड में सुतनि, सुम्हनि त वञी करके घरों चोरी करे अचूं। चारे राम। इन घड़ीअ में ॾाढी मिठी निंड अची वेंदी आहे माण्हूअ खे, सॼी राति निंड न बि अचे पर 3-4 बजे ज़रूरु झूटो लॻी वेंदो आहे। और ॿियो साध जाॻंदा आहिनि बंदगीअ जे लाइ,
वाल्मीकि चवण लॻो त हे राजन, अहिड़े समय में उथी करके और पलथी मारे गुरु महाराजन जे ॾिनल मंत्र जो वेही जाप करे कुछ वक़्त खां पोइ उथी मुंहुं धोई पंहिंजी हाज शरीर जी पूरी करके शरीर जो शौच क्रिया संपन्न करे स्नान करे पवित्र बणिजे और सुठा साफ सुथरा कपड़ा पाए करके चंदन जो तिलक मथे ते ॾे। तिलक ॾियण जो भी प्रभाव है मस्तक ते। हिंदू सनातन धर्म जो इहो नियम है त सभई हिंदू लोग मथे ते तिलक लगाईंदा आहिनि। स्त्री हुजनि तो टीको ॾिबो आहे, बिंदिल लगाइनि, और पुरुष आहिनि त कुंगुअ जो या चंदन जो तिलक ॾिनो वेंदो आहे। ये टे निशानियूं तिलक, चोटी और जणियो हिंदू सनातन धर्म जूं टे प्रमुख निशानियूं आहिनि जो वक़्त बे वक़्त कथाऊं ॿुधंदा आहियो न। मुसलमान जॾहिं हाकिम थिया 200 साल अॻु, गुरु श्रीचंद साहिब जन जे जीवन चरित्रनि में केतिरियूं अहिड़ियूं साखियूं आहिनि जिन उन्हनि मुसलमान कट्टर मुसलमाननि हिंदुनि जा जणिया लाराए छॾिया, तिलक लॻाइणु बंदि कराए छॾियो, चोटियूं कटाराए छॾियूं उन्हनि जूं। भई हिंदू हुजनि ई न। गुरु श्रीचंद साहिब जन जो ही पारायण हली रहियो आहे, भगवान श्रीचंद दर्शन। हिन श्री पुरुषोत्तम महात्म्य में महीने में ही टियों पारायण प्रारंभ थियो आहे। पहिरियों गुरु ग्रंथ साहिब जो साप्ताहिक पारायण पूरो थियो, ॿियों श्री रामायण जो नवान पारायण पूरो थियो और हींअर टियों पारायण प्रारंभ आहे भगवान श्रीचंद्र साहिब जन जी जीवन चरित्रनि जो। बोलो जगत गुरु श्रीचंद्र भगवान, जंहिंमें केतिरियूं गुरु साहिब जन जूं साखियूं आहिनि जो उन्हनि कट्टर मुसलमाननि खे सैं दग लाथो। गुरु साहिब जन पंहिंजे ज्ञान और चमत्कारिक लीलाउनि खे ॾेखारे करके हिंदुनि जी रक्षा कई आहे। उन्हनि जे तिलक जी जणे जी रक्षा कई आहे, चोटी रखाराई आहे। भई तव्हां मंदर में वञी घिंड घड़ा लाइ वॼायो, ॾिसूं इहे हाकिम तव्हांजो छा था बिगाड़नि पिया। जिन हट पूर्वक गुरु साहिब जन जे मथां वार पे करणु चाहियो त उन्हनि जा उहे सिपाही अमलदार राजाऊं मूर्ति बदिजी करके बीहजी विया, हथ पेर बीहजी वियनि, कंहिंजो वात बीहजी वियो, ॻाल्हाइणु बंदि थी वियो। चारे राम। समय समय अनुसार गुरु साहिब जन केतिरनि ई अहिड़नि आस्थाननि ते विया और जिते अहिड़ियूं चमत्कारिक लीलाऊं ॾेखारे करके उन्हनि खे हिंदुनि जे लाइ पारत करे आया। भई उन्हनि खे न सताइजो। उन ॾींहं खां पोइ उहे राजाउनि हिंदुनि खे सताइणु बंदि कयो और उन्हनि खे तिलक ॾियण जी छूट बि ॾिनी। तो तिलक आहे मस्तक जो सिरताज, शोभा आहे मस्तक जी। माण्हू कंहिंखे तिलक लॻल ॾिसंदो बि आहे न, अॼु ख़ुदि ई मन में श्रद्धा उत्पन्न थींदी आहे, भई हे भगत पुरुष आहे। चारे राम। मस्तक जी हिकिड़ी सूंहं थी वेंदी आहे तिलक लॻाइण सां। और इन धर्म जो नियम बि आहे हिंदू धर्म जो। तो सभ खां पहिरियों ही स्नान पाणी करके चंदन जो तिलक मथे ते ॾियणु घुरिजे और भगवान जी कंहिं न कंहिं रूप जो वञी करके दर्शन करे। राम हुजे, कृष्ण हुजे, भगवान विष्णुअ जी मूर्ति हुजे, बोलो श्री राम कृष्ण भगवान। जंहिंमें भी विश्वास हुजे, जंहिंमें भी अक़ीदो हुजे, उन मूर्तिअ जो वञी दर्शन करे हथ जोड़े करके पंहिंजे मन में उन मूर्तिअ जो ध्यानु धारणु कजे। कुछ हथनि सां दान धर्म करे, कुछ कननि सां आञी करके सत्संग ॿुधे, अहिड़े कर्म कंदे आरती अरदास गुल फुल चाढ़े करके और भगवान जी प्रेम सां पूजा और धूप दीप करे। आरतीअ में अरदास ॾिसो समय पई हूंदी आहे। जगदीश हरे आरती ॿुधंदा आहियो न, चारे राम। उन में ही हिकु तरह सां संतनि भक्तनि अरदास लिखी छॾी आहे। आरती कई माना उन में अरदास थी वई, सामूहिक अरदास प्रार्थना जंहिंखे चइजे। भई अकेलो माण्हू हथ जोड़े प्रार्थना कंदो आहे न, पर जगदीश हरे आरती अहिड़ी आहे जो भई सभई मिली करके जॾहिं उहा आरती उतारींदा आहिनि न त उन में सामूहिक प्रार्थना थी वेंदी आहे भगवान जे अॻितां। चारे राम। जेके भी पद आरतीअ जा ॿुधंदव सभिनी में विनती लिखियलु आहे, तुम ठाकुर तुम पै अरदास, तुम हो एक अगोचर, तुम करुणा के सागर, ध्यान धरो देवा, गोद उठा लो। अहिड़ी तरह प्रार्थना भरी पई आहे आरतीअ में। तो सभ खां पहिरियों ई पंहिंजो ध्यानु धारे करके और महात्मा वाल्मीकि चवणु लॻा त हे राजन, जिते ध्यानु धारण जे लाइ वेह, पहिरियों उन आस्थान खे बि पवित्र बणाए
आसन विछाए उन आस्थान के लेपो पाए। ॾिसो गौ माता जी इन संसार में हिंदू धर्म में और भारत खंड में केतरी महिमा है। बोलो श्री गौ माता। गाय माता के गौ माता करे चयो वियो आहे। उनजो पूजन कयो वेंदो आहे। उनजो गौंट, उनजो छेणो, उनजे खुरनि जी रज, उनजे मस्तक ते नमस्कार, उनखे तिलक ॾियणु, मालाऊं पाराइणु, हर तरह सां गौ माता जी पूजा कई वई आहे। उनजो छेणो भी एतिरो पवित्र आहे जो भाई प्राचीन काल में भी ॾिसंदा ॿुधंदा हूंदव भाई माण्हू छेणे जो लेपो पाईंदा हुया। उन में केतिरा गुण आहिनि, बीमारियूं भॼी वेंदियूं आहिनि। माण्हुनि खे उहा ख़ुशबू वणंदी न आहे, पर उन ख़ुशबूअ में मच्छर जीत जंत न ईंदो आहे। हाणे ॾिसो भाई घर कहिड़ा ठही विया आहिनि, मच्छरनि मां अची करके माण्हू शिशदर थी पिया। अॻे छेणो घर में पाइबो हुयो, लेपो पाइबो त मच्छर न ईंदो, किवली न ईंदी, माकड़ो न ईंदो। चओ हरे राम। ये सना सना जीव जंत न ईंदा और उन्हनि जे मारण जो पाप भी असां ते न लॻंदो हुयो। माण्हू संभाले संभाले घणो संभालींदो घर में, सना सना जीव केतिरा था घुमनि पिया। तो इहो नियम हूंदो हुयो वॾनि जो, भाई छेणे जो लेपो पाए छॾियो त इहे जीव जंत भी पेरनि में न लताड़जनि, मच्छर भी न अचनि। और विशेष रूप सां जाते भी ॾिसंदा आहियो भाई अॼु भी ब्राह्मण हवन यज्ञ कराईंदा आहिनि त पहिरियों छेणे जो लेपो पाराईंदा आहिनि, भाई उनजे वेझो कोई जीव जंतु न अचे, त उहो पाप त न थिए असां खां हवन यज्ञ कंदे। तंहिं करके सभ खां पहिरें जंहिं आस्थान ते वेहिजे तो छेणे जो लेपो पाइजे, उहो पवित्र कजे और पुण्य आस्थान ते आसन विछाए करके और पोइ वेही करके परमात्मा जो ध्यान धारे। बोलो श्री पुरुषोत्तम। हुजे टामे चांदीअ सोने जो या चाक मिट्टीअ कंहिं चूने जो, भरे कलश अॻियां करे पूजा नित, धरे ध्यान समूरो लाए चित, उन मथां बंधे पन अंबन जा, उन मथां बंधे पन रख चौधारी पन केलन जा, रख चौधारी फल, रख कलश मथां श्री फल हिकिड़ो, रख कलश मथां श्री फल, वेड़े उनखे ॻाढ़ो अछो कपिड़ो, वेड़े उनखे ॻाढ़ो अछो, हथ जोड़े कलश जी पूजा करे, हथ जोड़े कलश जी, सब तीर्थन जो भी ध्यान धरे, आए कलश में वासो तीर्थन जो, कॾे मन मां बोलो भर मन जो, कॾे मन मां रखी भेट अॻियां अरदास करे, रखी भेट अॻियां अरदास, पुरुषोत्तम कारज रास करे, पुरुषोत्तम पोइ महिमा करे वेही मन सां, पोइ महिमा करे वेही मन, करे सेवा सदा पंहिंजे तन सां, करे सेवा सदा, इन रीत विधि हीअ वर्णन थी, इन रीत विधि हीअ, जो करे प्रेम सां प्रसन्न थी, जो जग में थो तंहिंजो भाग वरे, जग में थो तंहिंजो, जेको शौक़ रखी थो विरत करे, थे उन जो पार बेड़ो पल में, थे उन जो पार बेड़ो, करे रख्या सदाई जल थल में, करे रख्या, विंगो वार न कॾहिं थींदो आ, ॾुखियो ॾींहुं उन वेझो ईंदो आ, ॾुखियो ॾींहुं उन वेझो ईंदो आ। वाल्मीक वर्णन कयो पूजा संदो विधान,
पूरो उदासी उणिवीहो थियो अध्याय महान बोलो श्री कृष्ण देव की जय। उमापति महादेव की जय। बोलो भाई सब हरे राम। महात्मा वाल्मीकि चवण लॻो त हे राजन अहिड़ी तरह ध्यान धरण जी विधि मां तोखे वर्णन करे ॿुधाई। हाणे पूॼा जो नियम ॿुध। पुरुषोत्तम वारे विर्त रखण वारे भक्त पुरुष खे घुर्जे त भगवान जी मूर्त भगवान जे अॻियां पूॼा जे लाइ कलश ठाहे आणे करके रखे। पोइ हाणे उहे कलश मूर्ति चांदीअ जी हुजे, टामे जी हुजे, सोन जी हुजे, कंहिं मिटीअ जी, चूने जी, चारे राम जहिड़े बि तरीक़े जूं अॼुकल्ह मूर्तियूं मिलनि थी पियूं। मूर्तियूं छा आहिनि भई भगवान जो स्वरूप ॾिसंदे ॾिसंदे अखियुनि जे द्वारा हृदय ताईं पहुचे। जीअं न भई शब्द कननि जे द्वारा हृदय ताईं वेंदो आहे, माण्हू जेसि ताईं ॿुधंदो कोन तेसि ताईं हृदय में उनजो प्रभाव न थींदो आहे। तीअं तरह अखियुनि सां बि दर्शन कंदे मूर्तिअ जो और उन स्वरूप खे पंहिंजे हृदय में विराजमान करे सघिजे थो पियो। इन लाइ मूर्तिअ खे साम्हूं रखियो वेंदो आहे, उनजो ध्यानु धारियो वेंदो आहे। कहिड़े बि धातुअ जूं उहे ठाराए करके हूंदा हर जेतिरो करे सघिजे ओतिरो कजे। लोक ॾेखाव न करिणो आहे। चारे राम। उनजे मथां कलश जे मथां अंब पननि जा आणे करके ॿधे, केलनि जा चौधारी पन आणे करके ॿधे, मथां श्रीफल कलश जे मथां रखे। श्रीफल चइबो आहे नारियल खे। चारे राम। नारियल खे अछो ॻाढ़ो कपिड़ो ॿधे, कलश में हथ जोड़े करके पूजा करे और इहो भाव रखे त हिन कलश में सभिनी तीर्थनि जो अची करके वासो थियो आहे। बोलो श्री तीर्थ भगवान। केतिरा तीर्थ आहिनि, अनगिनत तीर्थ आहिनि हिन पृथ्वीअ ते। माण्हू काथे काथे वेंदो जल एकत्रित कया वेंदा हुया। द्वापर युग में हवन यज्ञ कराया वेंदा हुया न। भगवान जॾहिं यज्ञ करायो तो भीम खे मोकिलियो भाई सभिनी तीर्थनि जो वञी करके जल खणी आ। हाणे कलयुग में हाणे ब्राह्मण जो मोकिलेव, हवन था करायो पिया, वञो हितां हितां जल खणी अचो। पहिरियों पहुची सघंदव? ब्राह्मण खे हथ जोड़ींदव, तूं ई वञी करके हवन यज्ञ कर। चारे राम। यज्ञ जे हवन जे लाइ केतिरो तो ख़र्च थिए पियो, वरी तीर्थनि ते वञूं, वरी उहे जल कठो करे खणी अचूं। पर प्राचीन समय में ये अवड़ायूं हूंदे भी श्रद्धा और समय भी हूंदो हुयो और पैसो भी हूंदो हुयो। माण्हू करे सघंदो हुयो तो कंदो हुयो। पर कलिकाल में तो भाई नाम मात्र जे प्रभाव सां ई जीव जो उद्धार तो थी वञे पियो। ही तो सत्कार्य आहिनि। भाई जेसि ताईं उन नाम जो आसरो मिले, जेसि ताईं नाम में चित्त लॻे पको थिए, तेसि ताईं भाई ये कार्य कंदो रहो। सत्कार्य कर, विर्त कर, नियम पालन कर, हवन यज्ञ कर, उन में पंहिंजो मन स्थिर कराए। इन जे लाइ ये कर्म चया विया आहिनि शास्त्रनि में। तीर्थनि जो वासो कलश में अची करके विराजमान थींदो आहे, जंहिंसां सभु मन जा भरम भोला नाश थी वेंदा आहिनि। और अहिड़ी तरह श्रद्धा प्रेम सां जेको भगवान श्री पुरुषोत्तम जी अरदास कंदे उन जी प्रार्थना और पूजा तो करे पियो, महात्मा वाल्मीकि चवे थो त हे राजन उन जा सभु कार्य पुरुषोत्तम भगवान अची करके पूर्ण तो करे पियो। बोलो श्री पुरुषोत्तम। अहिड़ी महिमा भगवान जी वेही करके पंहिंजे मन सां गाए, तन सां शेवा करे, हृदय सिद्धिय सां, नीत स्पत सां भगवान जी या पूजन जी विधि महात्मा वाल्मीकि चवण लॻो त हे राजन मां तोखे प्रसन्न करे और भगवान खे प्रसन्न कंदे और मां तोखे इहा विधि ॿुधाई आहे, जंहिंजे पालन करण सां जगत में संसारी लोकनि जो भाग भलो तो थिए पियो। जेको शौक़ु रखी करके विर्त तो करे न, प्रेम और श्रद्धा सां अणॼाणाईअ में थियल कर्म जो भी फल इन जीव खे प्राप्त थींदो आहे। पर जेकॾहिं श्रद्धा सां और विधि विधान सां कयईं तो उनजो फल तो पऊं ॿारहं थी वेंदो आहे, अणखुटो थी वेंदो आहे। उनजो बेड़ो पल में पार तो थी वञे पियो। उनजी सदाईं पुरुषोत्तम भगवान हर हंधि रक्षा तो करे पियो। उनजो कॾहिं बि इन संसार में वार विंगो नथो थिए पियो, ॾुखियो ॾींहुं नथो ॾिसे पियो। जेकॾहिं को लिखियल अणलिखियल को कष्ट दुख आहे उहो बि उनजो दूर तो थी वञे पियो। अहिड़ी तरह भगवान श्री पुरुषोत्तम जी विधि महात्मा वाल्मीकि राजा दृढ़धनवा खे वर्णन करे ॿुधाई। हिते हिन कथा सां गॾु ही 19 अध्याय ते समाप्त थियो। बोलो श्री पुरुषोत्तम।
वीह अध्याय में वधिक कथा जो प्रसंग वर्णन थींदो। ऋषि वाल्मीकि जो पुरुषोत्तम महीने में मूर्ति पूजा ऐं दीपदान जो फल वर्णन करे ॿुधाइनि। सो प्रसंग कहिड़ो आहे जो तव्हांखे सुभाणे 20 अध्याय में वर्णन करे ॿुधाइबो। बोल गुरु नानक देव। हींअर हाणे प्रसाद भी वठो और प्रेम सां भगवान की प्रार्थना भी कयूं त जीअं विर्त जो नियम भी जीअं असीं पूरी तरह पाले सघूं। चारे राम चारे पदारथ पिना प्रभु मां तो खां। चारे पदारथ प्रभु मां तो खां। चारे पदारथ केक जो पैकेट बताओ, केक भी हिकु वाला। चारे पदारथ पिना प्रभु मां तो खां। चारे पदारथ दाता समझी मांदर ते आयुष। दाता दाता समझी मांदर ते आयुष। दाता तीन तार मन मन दिस जाए के ना प्रभु तो मैं जा। कर्म न दिस जाए प्रभु मां तो खां। चारे पदा रथ पिना प्रभु मां तो खां। एक ने सुबह सवेल जागी। एक ने सुबह नाम जप्या तुझो जागी जागी। नाम जप्या तुझो एक ने सुबह सवेल जागी। एक ने सुबह नाम जप्या तुझो जागी जागी। नाम जप्या तुझो हर हर वेठी गिना प्रभु मां। हर हर वेठी गिना तो खां। चारे पदारथ पिना प्रभु मां तो खां। ब्योने दाता दे रोगी। ब्योने दाता जद कमाया मां बण जी जोगी। जद कमाया मां बोल भरम सब बिना प्रभु मां। बोल भरम सब बिना। चारे पदारथ पिना प्रभु मां तो खां। चारे पदारथ दाता समझी मांदर ते आयुष। दाता समझी मां कर्म न निस जाए किना प्रभु तो मैं जा। कर्म न निस जाए किना। चारे पदारथ पिना प्रभु मां तो खां। त्योने संतन जो संग मोखे। त्योने संतन जो राम संदो घर जे रंग मुखे। राम संदो घर जे रंग। त्योने संतन जो संग मुखे।
राम संदो गुर जे रंग मुखे राम रावण कै जिय दिना प्रभु मां रावण कै जिय चारे पदारथ पिना प्रभु मां तोखा चारे पदारथ दाता समझी मंदरते आयुष दाता कर्म न दिस जाए किन्ना प्रभु तुम जा कर्म न प्रभु मां तो खा चार पदारथ पिना प्रभु मां चौथा ने पहला चंगायो चौथो ने लाज चंगायो चौथो ने पहलाज चौथो ने पहलाज चंगायो चौथो ने पहलाज सब सा करिया भाल भलायो सब सा करिया शिरक सबे छिन्ना प्रभु मां शिरक सबे चारे पदारथ बिना प्रभु मां तो खा चारे पदारथ दाता समझी मंदरते आयुष दाता समझी मां कर्म न दिस जाए किन्ना प्रभु तुम जा कर्म न दिस जाए चारे पदारथ पिना प्रभु मां तो खा चारे पदारथ प्रभु मां तो खा चारे पदारथ पिना प्रभु मां तो खा चारे पदारथ ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं स्वांग्यं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगवृद्ध्यानिगमनं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथं मंगलं भगवान् विष्णुं मंगलं गरुडध्वज मंगलम पुंडरीकार्घ्य सर्वमंगलाय तनोहरि बोलो राजा रामचंद्र बोलो हिंदू सनातन धर्म धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का बोलो श्री गंगा मैया आयो लाल कयो झूले लाल।